जय सेवालाल। गोर बंजारा यूट्यूब चैनल माई तमार सेर स्वागत करतो यो। मारो नाम दशरथ चव्हाण। आजेर वीडियो माई आपण गोर बंजारा एक वर्णमाला सीरीज जो आपण स्टार्ट करमेले छा, जेर माई व्यंजनगळू अन स्वरगळू करन काई रच, जेर माई व्यंजनगळू जो आपण स्टार्ट करमेले छा, जेर माई लास्ट वीडियो माई क, ख अन ग, घ कु लिखणू करन काई छ, ऑलरेडी म तमेन वीडियो करन दकाळ मेलो छु, तो ओर माई तम देख सको छो। क, ख, ग, घ न कु लिखच अलग अलग वीडियो म बणा मेलो छु। तो वो कन्नडा, हिंदी अन इंग्लिश माई तीन लैंग्वेज साथे माई काई छ आपण गोर बंजारा भाषा भी कु लिखच करन काई छ, म ऑलरेडी तमेन वो वीडियो माई काई छ दकाळ मेलो छु कच। तो मार वीडियो तम मार हेट जो वीडियो प्लेलिस्ट छ, वो माई जान तम चेक कर सको छो, देख सको छो कच। आज हिंदी अन इंग्लिश लैंग्वेज भी काई छ कु लिखच करन भी तमेन लिखन दकाळू छु कच। तो मार वीडियो शुरू करे पहले अगर मार चैनल अगर कोई सब्सक्राइब किदे कोनती तो प्लीज मार चैनल सब्सक्राइब कर लो। अन ये वीडियो अगर पसंद आए तो प्लीज लाइक करनू अन शेयर करनू करन काई छ तमाती एक रिक्वेस्ट करतो हुयो, ये वीडियो काई छ म शुरू करू छु कच। गोर बंजारा एक वर्णमाला पुस्तक छ, जेर माई श्री युवराज महाराज चव्हाण, बुलढाणा, महाराष्ट्र ती। जो सर एक all in one Indian Gor Banjara language and script करन काई छ एक सर बुक लिख मेलो छ, विश्वव्यापी गोर बंजारा शिक्षण अभियान भारत। तो आज ये पुस्तके माईती काई छ कतो आपण न कु लिखणू करन काई छ म तमेन कू छु कच। तो मार वीडियो काई छ आखरी लगा देखो। जेर माई आपण पहिला गोर बंजारा भाषा माई कु लिखच। न। पहिला एक आधो गोल, ऊपरेती एक आधो गोल, ऊपरेती एक हनु तिरकट लाइन, तिरकट लाइन, दी हनु टीप देना केरो। पहिला एक हनु आधो गोल, ओर पच अज एक आधो गोल, ऊपरेती एक हनु आडो तिरकट लाइन, ऊपर एक टीप अन हेट एक टीप। अगर हनु अगर दिना के, तो ये एगो गोर बंजारा भाषा माई आपण काई कच न करन केमा छा। क, ख, ग, घ, न, जो न करन जो केमा छा, ओन आपण गोर बंजारा भाषा माई हनु लिखा छा। जुज साथे माई आपण कन्नडा माई, अब कन्नडा माई कु लिखच न कतो, ये माई येगो आपण कन्नडा माई न करन लिखा छा। जुज हिंदी माई, न, एन केमा छा आपण हिंदी माई न करन केमा छा। जुज इंग्लिश माई कु लिखच कतो, हनु भी लिख सका छा, या फिर NA लिखे तो भी न। दोई माई कुणसो भी लिख सका छा, न हनु भी लिख सका छा या हनु भी लिख सका छा। तो ई इंग्लिश माई न केमा छा, एन हिंदी माई न केमा छा, एन कन्नडा माई न केमा छा, अन एन कतो आपण बंजारा भाषा माई एन न करन केमा छा आपण। तो येगो आपण बंजारा भाषा माई न। तो हनु काई छ आपण एक गोर बंजारा भाषा माई न हनु लिखा छा। तो आपण क, ख एक वीडियो वेगो छ, अन ग, घ एक वीडियो वेगो छ, अन एक न लास्ट वीडियो छ। तो क, ख, ग, घ, न वेगो छ। सवार नेक्स्ट वीडियो काई छ मार च, छ, ज, झ, ण कु लिखणू करन काई छ, म नेक्स्ट आंगेर वीडियो माई बणावू छु कच। अन आताच ई वीडियो म खतम करू छु। अगर मार वीडियो अगर पसंद आए तो एन लाइक करनू, शेयर करनू, अन प्लीज सब्सक्राइब कर लेनू करन काई छ, तमाती एक रिक्वेस्ट करतो यो। आताच म ई वीडियो खतम करू छु कच। जय सेवालाल।